जानकी पिक्चर तो आने वाला है कै तारीख के? जनवरी में। जनवरी में ट्रेलर ओकर लॉन्च होही 4 जनवरी के रात्रि 8 बजे। कहाँ? भाटागांव में। तो भाटागांव में वैसे तो एक से एक कलाकार मन आही। दिलेश साहू ला तो आप मन जानत हव, एक्शन स्टार है। वैसे तो अल्लू अर्जुन के अभी चलत हवे पुष्पा 2। जानकी पिक्चर हा एक ऐसे फिल्म है जो हिंदी पिक्चर में बने हवे। मैं तो आए रहे हूँ डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 के रिव्यू करे और यहाँ पे मोला आके पता चलिस कि भाई अभी पुष्पा 2 के जो क्रेज है ना, अभी भी चलतेच हवे मेरा। 4 बज के 15 मिनट में फर्स्ट शो यहाँ शुरू होथे, फिर 9 बजे श्याम टाकीज में। और बाकी भीड़ भाड़ ला तो आप मन देख सकत हो कि कितना भीड़ भाड़ है एकरा। साथ ही साथ हमर अमलेश नागेश के भैरा काका के यहाँ भी डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 भी है आवत। नोनी हा हाँस दिस। वैसे डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 तो 20 दिसंबर के रिलीज होही। ज्यादा दिन नहीं बचे संगवारी हो। कतका दिन बचे हो? क्या दिन बचे? एक महीना नहीं बाचे। निपोर के अभी आज 13 तारीख है। ये दे निपोर के मतलब पता ही नहीं रहा संगवारी हो कि ये मतलब आज 13 तारीख है, 7 दिन बाचे है डार्लिंग प्यार झुकता नहीं 2। एती बार आप मन देख सकत हो, जस्ट हमार पीछे में हवे भैरा काका। मैं हा लजावत हे संगवारी हो। ये टप्पर हा काबर 10वीं में 10 बार ये फेल हो चुके हैं, है ना? तो संगवारी हो, ये छोटे से वीडियो आप मन ला अपडेट दे हो ताकि आप मन भाई बिल्कुल बीच में कंफ्यूजन मत रहो। जनता मन इतना परेशान रहिस हे, एकर वजह जब तक ये मन ला इन्फॉर्मेशन नहीं दो, तब तक ये मन ला पता नहीं चला। तो टीना टप्पर ह जनवरी में रिलीज होही। और वैसे भी मन कुरैशी के आवत हवे 10 तारीख के सुबह। अभी तो ओकर चौथा गाना आजे जीएस प्रोडक्शन में रिलीज होइस हे। देखे सुने? नहीं सुने तब बोले हव का थे मन? अच्छा, मम्मी मन सुनाइस हे का थे। तो टीना टप्पर जैसे ही ट्रेलर आही तो आप मन ला अपडेट देबो। तब तक के लिए जय जोहार, जय भारत।